नमस्ते प्रणाम। रउआ के देखा रहल बानी पीएमपी कबड्डी लाइव मैच। आज रउआ के दूगो टीम के बीच में फाइनल मैच देखाई। एगो के नाम चहेटनपुर, एगो खदेरनपुर। रउआ दिल थाम के बैठी, कबड्डी स्टार्ट हुई। अरे साला हई चहेटनपुर भरल कचाकच समाज में आ गईल। खदेरनपुर कहाँ बिया इ सारवन के कोनो पता नहीं खे। और 10-15 मिनट के समय लेतानी ना तो हम खदेरनपुर के रिजाइन कर देव, चहेटनपुर के जीत दे देव। तो देखो फोन लगावा तनी हम कहूँ पता होता बा कि सही सर चहेटनपुर के जीत देवे का परी हमारा बुझा गोल चहेटनपुर जीती। अरे मोर दे नाम लेते चुतियावा आ गइल सब। अब रउआ फील्ड के दर्शक दिल थाम के बैठी। अब रउआ के लाइव देखा रहल बानी हम जल्दी। साला हई हो ना ह इहो सरवा लागत ना ह। मर्दे बिना कप्ताने के का आइल बड़ा सन। अरे मोटा का, अरे साला मुटका चलो कप्तान टच करा के बाद ही लगाता हड़े। पैसा हम मिल मैंने कप्तान हम यार तू ही पैसा दे रहा है। हम ना कप्तान रहा जब न कर दहिया देखा सन तोनी के तो ढेर बोलब ना तो जल्दी आ जा सब। कैस के ढेर समय हो गया ना तो गाड़िए फाड़ देब। तो टीम जोन बा जल्दी अपन कप्तान हो तो जोन जल्दी आ जा सब तो गाड़िए। अरे मर दियो बड़ा तावे में आवता। एगो चहेटनपुर के टीम, एगो खदेरनपुर के टीम। चलिए अब टेस्ट करो के समय हो गया। एगो चहेटनपुर, एगो खदेरनपुर। गड़ियाल का बड़ा बनाना बोले ना आओ रेल लेबे की खेल खेल खेल। हां साला खदेरनपुर के टीम सही तावे में बिया। अरे चहेटना टेका लेबे दोनों ना मिली दोनों अभी एगो टीम ना बना देले भाई वर्तार लोग चहेटनपुर खदेरनपुर के टीम गांड फाड़ दी तारा लग कराओ ना के समय हो गइल बा। उड़ाई नो दुनाद विराजी बनो चलो तो अब रे खेलन रेल उड़ गई। आयो रे मां खदेरनपुर का जीत गइल बिया। अब सब प्लेयर से हम हाथ मिलवा दी और सब प्लेयर लोग के अपना अपना जगह पे भेज के हम जल्दी ही मैच चालू करतानी। तो रउआ दिल थाम के बैठी, दिल पे हाथ धक के बैठी। देख तोरा मारा के नहीं ठीक बा दू के जल्दी मार के आओ जल्दी। आज जाता नहीं भाई दोनों के मार के आए होता। चहेटनपुर से चलल बाड़े धनु धासल। तो अब देखा धनु धासल का खार सकता है नो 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 हो गई सर मरवा ले लो चल मार चल मोटा के मार के कप्तानवा के मार दिए मैं जीत जाए।
चलाओ मैं कसार हम तोर माई के फटा मैं तुझे चुप साला के चुप बक साला साला दही में बॉल माई के फटा तोरे पे नाच बा दू चार कपार फाड़ के आजो जो जो लो इस साला आनी बानी में डाउनलोड होके का आइल बा लो लो एगो के लेगो करे मत ले जा जा लो का पाछा पलट गइल मार ए चाहे चल के टीम खले रख के ये फाड़ देला ए मोटका हौ तो नैला के टांग के ले लो अरे मोर दे त खदेरनपुर के टीम ऐसन आदमी के भेजतिया no, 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 no. उम्मीद रहे कि बड़ा बड़ लोग जुटी मंत्री विधायक जुटी है झाट भर के लइका जुटल बाणे झाट भर के लइका देखत ताणे ये लोग के का बुझाता देखा का बुझाता चहेटनपुर एजा मुंह लटका के बैठल बिया कोनो गाल पे हाथ धक के बैठल बा तो अब देखा का होला चहेटनपुर के कौन ढांचा आइल बा कौन दिन दशा देखे का पड़ल बा चहेटनपुर के दर्शक के लागत उम्मीद बहुत 100% में 100% फेल बा खदेरनपुर के 3 पॉइंट चहेटनपुर के 2 पॉइंट भाई तोरे पे नाच बा ठीक बा जो तो Cara paling jatuh mai bila depan lukai bejo itu teh. सारा जा जो सार कहीं क्या जा बक मार कही है No, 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 no. Cara बेटी के चोदा के पानी फेंको ये छोड़ देना हमन के अब. क्या कह रहे? डांस बारी क्या हुई नहीं रे? सारा इतना घटिया खेल खेलेंगे यार. आपकी मार को नहीं मार के अब हाफ टाइम में 30 सेकंड बचल बा अब देखा तानी यो चहेटनपुर का एगो प्लेयर बचल बा यो काव खाड़ लेता चहेटनपुर के एक प्लेयर बचल बाड़े वो झाटू सिंह कप्तान अब देखा तानी झाटू सिंह काव खाड़ लेवेले ई त मर्द का कइले बड़ो अरे ई त दम तोड़ के घेर ले लिया लो खदेरनपुर टांगलस चहेटनपुर के अब लो ना कप्तानी देखा तानी क्या कर ले भाई जिया कप्तान अपना जॉब मार क्या हूँ No, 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 no. के टीम एगो खदेरनपुर के 7 लोग के हरौले बिया और चहेटनपुर के टीम मरत नहीं थे साला लागत तो चहेटनपुर के पूरा धने खा के आ गइल बा उमर दे चहेटनपुर के टीम तो इनके कबड्डी खेले खातिर बॉल बाकी है कौवा उड़ बकला उड़ खेले ई तो चहेटनपुर के ऑल आउट हो गए जान ले बस करे अब लास्ट समय में 5 मिनट बाकी बा ओकरा बाद देखी चहेटनपुर के अपन दिमाग लगा कैसे हरावे के दिमाग लगा रहल बिया चहेटनपुर के ऑल आउट हो गए अब समय समाप्त हो रहल बा अब देखिया फाइनल में का हो रहल बा फाइनल में जड़ तोड़ के चहेटनपुर बॉल लगाई और देखी लो
ई के लोहा ये है भाई नामे नहीं खिया के लिए के अब देखी तो फेंक देले लोग टांग के अब अरे घुमावले बिया कनी के घुमा दलस के बिया टांग ले आनी बानी के चाहटला के बाद अब देखिए कनी के का हो गई मुंह के जा रहल बिया आनी बानी चाहटनपुर के तो जोड़ तोड़ बा भाई अभी देखिए लो ई के जाता भाई ढोणा जादो अरे ई तो मर दे बड़ा स्लो से जाता ला ला ले गुले जा अरे मर्द ई का हाँ ला चाटरपुर के चटावत आई तो मर्द भाई चावता बुझा गइल ला है ले गुले ढोणा याद ले गुले जा ले गुले की हाँ ई के चाटरपुर ई क्या करती है मर्द खिसियाई फेलियर पे निकालती है खीस ओहो बुझा गइल अब देखा अब के जाता चहेटनपुर के एक ही प्लेयर बाज गइल बाड़े अब फाइनलों में देखिए इनकर का दिन दशा देखे के मिलत रहुआ के अब रहुआ के देखा रहल बानी आई दादा लो चहेटनपुर के प्लेयर लो ना इतो बाद जोर से लागल बाड़े हरावे के फेरा में चहेटनपुर ले गइल जा ई का धरा गइल लागत है लो पासा पलट गइल जा चहेटनपुर कप ले गइल और खदेरपुर के हरा दिलो अब देखी बड़ा स्वागत चहेटनपुर के होता चहेटनपुर के जोड़ तोड़ से ताली से स्वागत कर जाता अरे मर दे दांत का चियारा तड़स नहीं तो चहेटनपुर लो जीतला के खुशी में जैसा मनावे लगले सन चहेटनपुर का टीम अपना जैसा मनाता है फोकस कीजिए तो चहेटनपुर जीतला के खुशी में और अलविया कप ले जाए और देखिए खदेरनपुर के मुंह लटका के झाट नहीं मुंह लटका के बैठल बड़ा लोग खदेरनपुर वाला बैठल का बड़ा सर आइबा सन की ना आवसन ले सन टेलीफोन आवा एको गो आवसन अब कप्तान बड़ा बिजी में आवत मध्य है ई चहेटनपुर के हां पूरा चहेट के ना चला रुका चलो तो चहेटनपुर के जीतला के खुशी में लामा का कप ले ला लोग और घरे मुंह लटका के चल जा चलो तो खदेरनपुर के मोबाइल एगो टेलीफोन अपना मौगी से बतियावे खातिर ले लो लोग जा लो घरे ते प्रणाम जे हमार पीएमपी भोजपुरी देखत होई सब श्रोतागण के नमस्ते प्रणाम पैर छू कभी जे हमारा देखत होई न्यू कॉमेडी जो अच्छा लागल तो लाइक कमेंट और सब्सक्राइब कर दे चलो तो भैया क्या करे के बाद सब्सक्राइब